मैं पवित्र आत्मा के फल के बारे में सिखावत हूँ, मया, आनंद, शांति, धीरज, दयालुता, भलाई, विश्वासयोग्यता, नम्रता अउ संयम। आज मैं आप ला दयालुता अउ भलाई ऊपर सिखाहूँ। दयालुता अउ भलाई, दुनों में का फर्क है? मोला दुनों में अद्भुत समानता दिखाई देथे। दयालुता आचरण के बारे म है, जेमे हमन जीतथन, अउ ह भलाई ज्यादातर उ चीज के बारे म है, जे हमन करथन। मोला लगथे, हमर में जे दया के प्रकृति है, एकर कारण शायद आप जन्म ले एक ठन बने इंसान हव, विनम्र हव, मधुर व्यक्तित्व हव, अउ उ लोग मन के प्रति दयालु, जे स्वाभाविक रूप ले आप करा आथे। फेर मोला लगथे, ई दुनिया उ तरह ले नइ है, जैसे होयल चाही। अउ शुभ समाचार ई है कि हमन बदल सकथन। हव, हमन सबो बदल सकथन। हमन नइ बदल सकथन यदि खुद ला बदले के कोशिश करथन, फेर मैं बदल सकथंव, काबर कि नवा जन्म प्राप्त करके परमेश्वर मोर आंतरिक इंसानियत में आथे। सब अद्भुत फल के बीज डाल के मोला तैयार करे बर। अब यदि आप में बीज है, त ई बने फसल लाही, फेर आप ला एला लगायल होही, आप ला एला सींचल होही, एमे जंगली फसल अलग करेल पड़ही। आप ला जब भी एमे से कोनो आत्मा के फल के संग चले के मौका मिले, त चलव, आप इस क्षेत्र म थोड़किन मजबूत हो जाहू, अउ आगू घाव आप ला ऐसे करना थोड़किन आसान हो जाही। पाछू बरस मैं जब परमेश्वर संग चलत आवत हौं, ओहा मोला अद्भुत रीति ले अतका बदल दे हे कि मैं जैसे पहले रहे हौं, अब वैसे नहीं हौं। अब मैं जानथौं कि आप में से कई लोग मन ला इही तजुर्बा होए हे। कतेक झन कह सकथे, परमेश्वर आप ला अतका बदल दे हे कि आप में से कतेक झन ज्यादा बने हो गे हे? बताओ मोला, जतका कि, हव, आमीन। आप में से अब कतेक झन ला लोग मन बर बने चीज करना पसंद है? ये कतका अद्भुत बात है ना? ये कह सको, ओला सुरता करत होए जे आप होत रहे हो। चलो सुरता करो कि आप ईमानदारी ले कहो कि आप ला सच में दूसर बर बने चीज करे म आनंद आवत हे, आवत हे कि नहीं आवत हे? बड़ अद्भुत हे। गलातिया 5:22, फेर पवित्र आत्मा के फल, मया, आनंद, शांति, धीरज, एकर मतलब है कि बड़ कुछु धारण कर सकथव, बड़ कुछु आप धारण कर सकथव। दया, भलाई, विश्वास योग्यता, नम्रता अउ संयम, ऐसे काम मन के विरोध म कोनो व्यवस्था नहीं। यदि आप ई तरीका ले लगातार चले होतेव, त शैतान ला घलोक आप म गलती खोजे म कठिनाई होथे। सुरता रखो कि हमन ह जेकर ऊपर अपन ध्यान केंद्रित करे हवन, उही विकसित होथे अउ परिपक्व होथे अउ हमर जीवन म हमेशा बढ़थे। तेकर सेती जब आप उ चीज मन ऊपर अपन ध्यान लगाहू, जेला आप पायल चाहत हव, अउ खाली ओला तलाश करव, त ई आप ला ज्यादा ले ज्यादा स्वार्थी बना देही। फेर आप एकर ऊपर मसीही लेबल लगा देथव, तब भी फेर यदि आप पवित्र आत्मा के फल ऊपर अपन ध्यान केंद्रित करव अउ परमेश्वर की आज्ञा मानव, जिहाँ भी जाओ आशीष बनव, आपके जीवन में यही चीज विकसित होही, बढ़ही। कोनो एक बरस में मैं एक ठन सवाल पूछेंव, आप अपन जीवन में कतेक समय मया ऊपर अउ पवित्र आत्मा के फल ऊपर अध्ययन करत होए बिताएव? अउ पवित्र आत्मा के फल ऊपर कतका किताब पढ़े हव? अउ पवित्र आत्मा के फल ऊपर आप ह कतेक घाव बाइबल के अध्ययन करे हव? अउ ओकर फल ऊपर आप करा सीडी के कतेक श्रृंखला अउ डीवीडी के कतेक श्रृंखला है? सच म मोला लगथे कि हमन आपके पुस्तकालय ला देख के कह सकते हो, हमर बर कतका जरूरी है। का आप ह कभो 1 कुरिन्थिया 13 म भाग ले हवव? फेर सच म कभो उस शब्द के परिभाषा पर ध्यान दे हव कि धीरज का है अउ दयालुता का है, भलाई का है, नम्रता का है? मैं आप ला प्रोत्साहित करत हूँ कि आप वो अध्ययन करेल शुरू करव जे परमेश्वर बर जरूरी है। मैं कहत हूँ परमेश्वर बर। 1 थिस्सलुनीकिया 5 अउ बहरहाल, मैं आप ला बतायल चाहत हूँ, जतका घाव अइसने व्यवहार करहू, ओतके आप खुश रहू। अइसे नो हे, ये तो कोनो अउ इंसान बर है, आप ला एकर से कोनो लेना देना नो है। जतका आप अइसने व्यवहार करबो, पहली बात, हमन परमेश्वर के चेहरा ऊपर एक ठन बड़े मुस्कान चाही, जो कि मोर बर जरूरी है। मैं परमेश्वर ला खुश करेल चाहत हूँ। का आप नहीं चाहत हो भाई? मोला लगथे ओकर करा बड़ झन है, जेला देख के ओला बड़ दुख होत होही। तेकर सेती मैं ओमे से एक ठन इंसान बनल चाहत हंव, जेला खुश कर सकय, अउ आप परमेश्वर के चेहरा ऊपर एक ठन बड़े मुस्कान ला सकथव। फिर जतका आप ई चीज मन ला करहू, ओतेक आप खुश रहू। आप अपन आनंद ला तुरंत बढ़ा सकथव। हमन 1 थिस्सलुनीकिया मन म करीब चार ठन वचन ला देखबो। पौलुस चर्च ला बस साधारण निर्देश देत रिहिस, अउ मोला ई दिलचस्प लगिस कि ओकर वचन ई चीज के बारे म निर्देश मन ले भरे होए हे। वचन 8, वचन 8 ऊपर हमन त दिन के हवन। तेकर सेती विश्वास अउ मया के झिलम पहिर के अउ उद्धार के आशा के टोप पहिर के सावधान रहो। अब थोड़किन देर पहिली मैं ह एला धारण करे के बारे म कहे रहेंव। दिलचस्प हे कि बाइबल ह कतेक जगह ई चीज मन ला धारण करे के बारे में कहत हे, अउ कतेक बरस पहिली मोला लगातार एक सपना परेशान करत रिहिस, अउ मैं सपना देखत रहेंव कि मैं अपन सभा में जात रहेंव, फिर मैं ह पजामा पहिरे रखे हंव, अउ मैं ट्रक्स के इंतजार करत हंव, जेमे मोर कपड़ा रिहिस, फिर वो ट्रक नइ आइस, नइ आइस, नइ आइस, नइ आइस, अउ आराधना खतम हो गिस, अउ बाहिर जाए के मोर समय आगे रिहिस, अउ मोला शर्म आत रिहिस, काबर कि मोला बाहिर जाए ल पड़िस, अउ पजामा पहिर के लोग मन करा खड़ा होए ल पड़िस, अउ वो सपना थोड़किन समझ नइ आइस मोला। अउ बड़ बरस के बाद परमेश्वर मोला शिक्षा दे लगय, मया धारण करे के बारे म, सत्यनिष्ठा धारण अउ शांति के अपन जूता धारण करे अउ करुणा अउ दया ला धारण करे के बारे में। अउ मोला सिखाए लगिस कि मैं ह आत्मा में सही तरीका ले पोशाक नइ धारण करे हंव। अब जइसने आप आत्मिकता में धारण करथव, वो मानसिकता में तैयार होत हे। तेकर सेती हो सकथे, मैं आप ला अइसने भी कहूँ कि यदि आप दयालुता अउ भलाई के बारे में नहीं सोचू, तो आप कोनो भी इंसान संग अइसने नहीं बन पाहू। सोचो, पूरा दिन आप जे जे करे वाले हो, ओकर बारे में सोचो। का आप तय कर ले हो कि आज आप कोनो इंसान बर एक ठन आशीष बनबो? का आज सुबह आप कोनो चीज के बारे में सोचे हो? मैं ह सोचे रहे हूँ, फिर मैं आप ला नहीं बताहूँ, काबर कि मोला लगथे मैं एक ठन महान इंसान हूँ। हव जॉयस, मैं आपसे कहिथों, मैं अपन जीवन में कतेक बरस तक दुखी रहे हूँ, अंत में मोला पता चलिस कि कैसे खुश रहे जा सकथे। अब मैं एला काम में लाहूँ। काबर कि आप ला पता है, आप जतका परमेश्वर ला खुश करहू, ओतेक आप खुश रहू, काबर कि ओकर आत्मा आपके भीतर रहिथे, पवित्र आत्मा। अगर दुखी है, तो आप दुखी हो। एक आशीष बने के योजना बनावव, समय ले पहले तय कर लेवव कि जब कोनो आपके प्रति अपराध करे, तो आप ओला माफ कर दुहू। समय ले पहले तय करव, लोग मन ला चीज दे बर, ओला उपहार दे बर और लोग मन ला प्रोत्साहित करे बर। हमेशा समय ले पहली तय करो। सुबह उठ के खाली सोचो, "ठीक है प्रभु, आज मोर ई लक्ष्य है, आज मैं जिहाँ भी जाहूँ, मोला पता नहीं कतेक झन मोला देखही, शायद 18, 15, 20, फिर मैं उस सब ले कुछ ऐसे कहल चाहत हूँ, ताकि मोर से मिले से पहले वो जैसे महसूस करत रहिस, ओकर से बने महसूस करे।" कतेक झन समझथे कि जतका आप अपन ऊपर से अपन मन ला हटाहू, ओतेक ज्यादा आप मुक्त हो पाहू? सबले महान बात जो परमेश्वर करिस, उ हे, ओ ह मोला अपन आप ले मुक्त कराइस। मतलब खाली मैं, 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 मैं बन के रह गे रहेंव, अपन से बहुत तंग आ गे रहेंव। का इहाँ कोनो हे जो खुद ले तंग आ गे हे? बताओ तो मोला, आप ला अपन आप से परे जाय ल होही। आप ई कर सकथो, मैं आपसे कहथों कि आप ला जानबूझ के करे ल पड़ही, जानबूझ के। ऐसे करे बर महसूस होए तक इंतजार नहीं कर सकथो। सच में नहीं पता जब आप सुबह उठे रहे हो, मोला कैसे लगत रहिस। कोनो कारणवश मैं हफ्ता के अंत में थोड़किन ज्यादा थक गे रहे हूँ, अउ के जानथे काबर, जे कोनो भी जानथे। मैं उही करथों जे मोला करना है। मैं नहीं जानथों, फिर फिल विकमन्स पूरा हफ्ता बीमार रहिस, यहाँ आके लोग मन बर आराधना में शानदार तरीका ले अगुवाई करत हे भाई। आप ला हमेशा बने महसूस करे के जरूरत नो हे, लोग मन ला आशीषित करे बर महसूस करे के जरूरत नो हे। मैं कहेंव, कोनो ला आशीष करे बर आप ला हमेशा बने महसूस होए के जरूरत नो हे। जब आप आगू बढ़ के ऐसे करथो, तो इही भाग आपके जीवन में चरित्र ला विकसित करथे, जेकर बारे में आप जानथो कि आप ला तो ये करना है, भले आप चाहे या ना चाहो, आप ला पता है। गलत व्यवहार करे बर बुरा महसूस करे एक ठन बहाना नो हे। आज सुबह मोला अतका बने नहीं लगत रहिस, मैं थके होए रहेंव, अउ प्रभु यीशु, ओ मोर मदद करो प्रभु। अउ पता है, ये आप बर ऐसे है, जैसे कि ऐसे, ओ, मोला ऐसा करे बने लगथे। फिर शायद ई मोर बर 5000 लोग मन ले मुलाकात करे के बारे में है। अउ मोला खुद ला तरोताजा रखे ल पड़थे अउ अपन आचरण ला सही। अउ हमन सब जानथन, यदि आप थोड़किन ज्यादा थके होए हो, त फेर आप ला थोड़किन ज्यादा काम करे ल पड़ही अउ अपन आचरण ला सही रखे में। तेकर सेती मैं जानबूझ के कुछ तय करे हौं कि जेकर बारे में मैं जानथौं कि जब आज मैं घर जाहूं, तो कुछ लोग मन बर ऐसे ऐसे करहूं। अउ मैं कहत हौं कि आप जतका ज्यादा अपन मन खुद पर से हटाहू, ओतक ज्यादा आप आजाद अउ खुश महसूस करहू। तेकर सेती बस मैं दोबारा पूछे चाहत हौं कि आप एकर जवाब जोर से देव। मैं खाली आप ला थोड़किन जांचे के कोशिश करत हौं। वास्तव में आप ह आखिरी घाव कब बइठ के दया करे या भलाई करे के योजना बनावत हव? बताओ मोला, खास तौर से। हमन ला ई चीज बर योजना बनाना है, जइसने आप मया ला धारण करथो, मया म चले बर अपन मन म तय करे के द्वारा, वैसे आप भलाई ला घलोक धारण करथो अपन मन म ई तय करे के द्वारा कि आप कोनो के भलाई करहू। दयालुता धारण करे के एक ठन तरीका है समय ले पहिली तय करना। जब लोग मन वैसने चीज मन ला नहीं करत हे, जैसे मैं चाहत हौं कि उ करे जाए, तो मैं ओकर पर दबाव नहीं डालहूं। मैं बस अतका कहूं, कोनो बात नहीं, दुनिया में चलत रहिथे, लोग मन पर दबाव है, हमन ला एला अउ बढ़ाए के जरूरत नो है, लोग मन ऊपर शैतान के दबाव है। आमीन। आप घलो खुश हो सकथो, काबर कि मैं अपन संदेश नहीं बदलहूं। मया ला धारण करव। वचन 13। हे भाई मन, हमन तोर से बिनती करथन कि जे तोर म मेहनत करथे, उ सबो के अउ अपन आज्ञाकारिता में मया संग ओला बड़ आदर के योग्य समझथव। आपस म मेल मिलाप ले रहव। मैं ह गलत वचन पढ़ डालेंव लगत हे मोला भाई। हव, गलत वचन पढ़ डालेंव भाई। वचन 13। अउ अपन आज्ञाकारिता में मया संग ओला बड़ आदर के योग्य समझव, आपस में मेल मिलाप ले रहव। त इहाँ दू ठन वचन में ओहा मया के बारे में बताए हे। अउ अब शांति के बारे में उ कहत हे भाई, देखो वचन 14, हाँ, वचन 14 डहार चलो। अउ हे भाई मन, हमन तोर से नम्रतापूर्वक बिनती करथन कि जे ठीक चाल नहीं चलथे, लोग मन ला समझावव अउ गंभीरता ले सलाह देवव। डरपोक अउ बुजदिल लोग मन ला उत्साहित करव, कमजोर दिल वाले के मदद करव। सबो संग धैर्यवान रहो। वचन 15, सावधान, कोनो काकरो से बुराई के बदला में बुराई झन करय, फेर सदा भलाई करे पर तत्पर रहय, अउ आपस म सब ले भलाई के चेष्टा करय। ये सबो बस बहुत कमाल के वचन है। 1 थिस्सलुनीकिया 5 साधारण निर्देश ले भरे है। ये ऐसे है कि पौलुस ह लोग मन ले कहिस, "देखो, मैं चाहत हूँ कि आपके जीवन सबले बने होए, जेला आप पा सकथो।" यीशु हमर बर मरिस ताकि हमन ला सबले बने जीवन मिले। चर्च, मैं चाहत हूँ आप ला बने जीवन मिले, जेला आप पा सकथो। अउ बाहर बड़ झन खोए होए हे, जे यीशु ला नहीं जानथे, तो चलो हमन दुनिया में जाएन, ओकर बर एक ठन जीवित संदेश बनेन। चलो, हर समय प्रचार करो अउ जरूरत पड़े पर शब्द के उपयोग करो। हमर आचरण ला अउ हमर काम मन ला प्रचार करे ल देव। शब्द द्वारा आप बहस कर सकथो, फेर आप लगातार काम द्वारा बहस नहीं कर सकथो भाई। का आप सुने हो? इहाँ शायद एक ठन ऐसे महिला हे, जेकर पति के उद्धार नहीं होए हे, अउ आप ह ओला सुसमाचार के प्रचार करे के कोशिश करो, अउ ई भी बताइस कि ओला का करे ल चाही, फेर ऊ आप ऊपर ध्यान नहीं देवत हे। यदि आप 5 बरस तक लगातार अपन घर में पवित्र आत्मा के फल दर्शावत ह, त आप ऊपर ओकर ध्यान पक्का जाही। आप त ऐसे 5 बरस, मोला लगथे कि आप ला ज्यादा धैर्य के जरूरत हे, फेर सच म। ये ऐसे हे जैसे पौलुस थिस्सलुनीकिया चर्च में बैठ के कहत हे, बिल्कुल वैसने जैसने मैं बैठे हूँ। ओ हाँ हो। क्लेवलियो, मैं नहीं जानत हूँ। अउ वो कहिथे, "देखो, महान जीवन पाए के एक ठन तरीका ई है, बस मया ला धारण कर लेवव। लोग मन ला प्रोत्साहित करव, हर एक झन ला बढ़ाओ, अउ तोर बीच में शांति बने रहे। हर एक संग धैर्यवान बने रहो, अपन गुस्सा ऊपर हमेशा काबू रखो, दया दर्शाए के उद्देश्य रखो, परमेश्वर ला खोजो।" अउ फेर एकर बाद उ कुछु भी अउ सामर्थी बात कहिथे, जे पवित्र आत्मा के फल नोहे, फेर मोला ही बने लगिस। हर बात में धन्यवाद करो, काबर कि तोर बर यीशु म परमेश्वर के इही इच्छा है। हाँ भाई, हर बात में धन्यवाद करो। मोर डहार देखो, कुछ बतावत हूँ, जे समस्या के बारे में आप ला ऐसे लगथे, ई पूरे दुनिया में सबले भयानक अउ बुरा है, त आपके ई परेशानी सच म आपके नो है। आप पूछ सकथव, "त मोर परेशानी का है?" पूछ सकथो, "मोर परेशानी का है?" अपन परेशानी के वजह ले आप जइसने काम करथो, शायद उही आपके परेशानी है। हाँ। सुरता करो, आज सुबह मैं थोड़किन थके होए रहे हूँ, मोर मदद करो। एला आसान करो, कृपा। दया है अउ दया कृपा है। अब देखो भाई, हमन ला परमेश्वर के कृपा बने लगथे। ओ मोर प्रभु, कृपा कतेक अद्भुत है कि हमन गलती करत जायन अउ परमेश्वर हमन ला माफ करत जाथे। वो कभू भी हमन ला अपन जीवन ले बाहर नहीं निकालथे, काबर कि हमन हर चीज बिल्कुल वइसने नहीं कर सकथन, जइसने ऊ चाहत हे कि हमन करेन। ओकर दया हर दिन नवा होत जाथे, हर सुबह, अउ मोर अनुमान हे, ऊ हर दिन नवा जत्था बनाथे, काबर कि काली मैं ह एला इस्तेमाल कर डारे। आप में से कुछ लोग मन ला जानना है, तेकर सेती सुबह जल्दी जाके परमेश्वर संग समय बिताओ। हाँ, मैं जल्दी नहीं उठ सकथों। का आप चाहत हो दिन पूरा तरह ले अउ अद्भुत रीति ले अत्यंत दुखी रहो? आपके दिन के सही शुरुआत होए बर आपला कुछ जरूरी है। मतलब, यदि आप एक ठन ऐसे इंसान नहीं हो जो ज्यादा समय तक एला कर सके, लंबे समय तक, तो 5 मिनट, 3 मिनट, कुछ समय निकालो भाई, अपन आप ला बाथरूम में बंद कर देव अउ 5 मिनट तक कहो, "बस प्रभु मदद, प्रभु मदद, मया धारण करना चाहत हो। मोर कुछ परेशानी परमेश्वर मोला अउ चिड़चिड़ा बना देथे, एला दूसर ऊपर जाहिर झन होए देव। बाहर जाए के योजना बनाओ अउ बने व्यवहार करो।" कतेक झन सोचथे, ये सामान्य व्यवहारिक सलाह है। फिर हमन अक्सर का करथन, हमन अपन भावना के अनुसार जीथन। सबो दबाव, सबो दबाव मोर ऊपर है, मोला बने नहीं लगथे। जैसे मैं काम करथों, ओमे से कुछु नहीं कर सकथों, मोला परेशानी है। सबो झन ला परेशानी है भाई, खाली आप ला परेशानी नो है, सबो झन ला परेशानी है। अउ आप ला कइसे भी परेशानी काबर ना होय, शायद ई जगह में कोनो ऐसे इंसान होय जेकर परेशानी आपसे ज्यादा है। कृपया एक ठन सुंदर बात ऊपर ध्यान देव भाई। आओ मत्ती 11:28 देखथन। मैं आप ला प्रोत्साहित करत हूँ अउ भी बने बने बर। मैं आप ला बता सकत हूँ, मैं एक ठन मतलबी मसीही होत रहे हूँ, कम से कम मैं एला मानत हूँ भाई। आप कर एक ठन चर्च के मुखौटा है, जब आप चर्च के दरवाजा ऊपर आवत हो, एला पहर लेथो, कहत हो, "प्रभु की स्तुति है, धन्यवाद यीशु, परमेश्वर के महिमा, हालेलुया, आमीन, आमीन, आमीन। मैं आपसे मया करता हूँ पास्टर, मैं आपसे मया करता हूँ बहिनी, आपसे मया करता हूँ भाई, आमीन।" और फिर घर जाके, "ई घर में तुमन ला का हो गे हे? मैं सब चीज ला तंग आ गे हूँ, हर चीज करत थक गे हूँ।" मैं चर्च में अपन पति के बगल में खड़ा होके अपन हाथ उठा के गीत गात समय सोचत होय कि यदि अइसने सोचते मैं खाए बर कुछ पका देहूँ तो आज कुछ अउ करहूँ। वो हर समय फुटबॉल मैच के आनंद लेथे अउ मैं ह सब काम करत रहिथों, एकर से ऊब चुके हूँ भाई, थक चुके हूँ। I surrender all. मोला अइसे लगत रहिस जइसे यीशु हमन ला काबर आकर्षक लगथे? काबर कि वो अइसे हे। तेकर सेती यदि बाहिर दुनिया में अपन प्रतिनिधित्व के रूप में हमर उपयोग करत हे, हमर उदाहरण के द्वारा लोग मन ला आकर्षित करे बर, तो हमन ला वइसने होए ल पड़ही, वइसने बिल्कुल। सबले महान चीज जे हमन कर सकथन, उ हे दुनिया में बाहिर जाके, चाहे कतेक भी बेढंगी काबर ना होय दुनिया, पवित्र आत्मा के फल ला दर्शाना। मैं नहीं कहत हों लोग मन ला अपन ऊपर गोर रख के चले देव भाई, मैं परमेश्वर के जैसे व्यवहार करे के बारे में कहत हों। जब लोग मन ला कहना जरूरी रहिस, तब यीशु ह लोग मन ले कहिस, लोग मन ला स्पष्ट कहिस, फिर ओह लोग मन ला अपन जीवन में आए के नहीं रोकिस। आज सुबह मैं एकर बारे में सोचत रहे हूँ, मोला लगथे जे तरीका ले हमन लोग मन ला सजा दे के कोशिश करत हन, उहे ओला माफ ना करना। अउ तब हमन एक ठन दीवार बना देथन अउ ओला अपन जीवन में आए से रोक देथन। आप कोनो इंसान के ठीक बगल में खड़ा होत हे घलोक ओला अपन जीवन ले बाहिर कर सकथो। आपके अभिनय करे से ज्यादा बने प्रचार करत हों। मैं तोला करे ल नइ देहूं, तोला दोबारा नइ करे ल देहूं, आप मोला दोबारा दुखी नइ कर सकथव। आप ला पता है का, यदि आप दुखी होए के इच्छा नइ रखव, तो आप मया भी नइ कर सकथव। यदि आप दूसर ला बाहिर कर डारव, तो आप खुद भी कैद हो जाहू भई, खुद भी। हमन ला एक दूसर संग सम्मिलित होना है, फिर परमेश्वर चंगाई देथे, आप में रहिथे। अउ यदि कोनो भी इंसान हानि पहुंचाए, त ओला वो ठीक कर सकथे, वो आप में रहिथे। अउ चाहे कोनो इंसान आप संग कुछ भी करे। मत्ती 11:28, यीशु के, "हे सब मेहनत करे वाले मन अउ बोझ ले दबे लोग मन, मोर करा आवव, मैं तोला आराम दूहूं। मोर जुआ उठा लेवव अउ मोर से सीखव, काबर कि मैं नम्र अउ मन म दीन हवंव, अउ तें अपन मन म शांति पाहू, काबर कि मोर जुआ बने हे।" ये कठिन नइ हे, फेर आरामदायक हे, अउ मोर बोझ हल्का अउ उठाए म आसान हे। अब देखो भई, अब आप जान गे हो कि मोला एकर से का मिलिस। काबर के लिखे हे, "मोर जुआ बने हे, ये कठिन नइ, फेर आरामदायक हे, अउ मोर बोझ हल्का अउ उठाए म आसान हे।" अब आप जान गे हो कि मोला एकर से का मिलिस। यीशु, बस यीशु संग जुड़े रहना आसान अउ सरल हे। मैं एक सवाल पूछे ल चाहूं, का आपके संग संबंध बनाए रखना आसान हे भई? थम जाओ, एकर बारे में शांति ले सोचो भई। चलो, अभी मोर मतलब, का आप संग निभाना आसान हे? उ कौन कौन से चीज हे, जे आप ला रोके रहिथव, आप ला खुश रखे बर का करे ल पड़ही? यदि कोनो इंसान ला कोनो बुरे बात छोड़ना हे, त एकर पहिली ओला कतेक घांव बने काम करे ल पड़ही? अउ देखो भई, ओ, आज मैं संत ला बेचैन करत हंव, जैसे आप तो कहूँ अटक गे हो भई, हमर करा खाली आधा घंटा हे। डेव संग निभाना हमेशा से आसान रहे हे। वो कहे में दुख होथे, मैं बड़ बरस तक गुस्सा ले अतका भरे रहत रहूं कि मोर संग निभाना बड़ कठिन रहिस, मतलब मोला खुश रखना बहुत मुश्किल हे, काबर कि मैं खुद संग खुश नहीं रहत रहूं, तेकर सेती जे कुछ चलत रहिस, मोला बने नहीं लगत रहिस। जब दया के बात आथे, यदि आप कभू भी सीखे हो कि खुद बर परमेश्वर के दया कइसने पाए जाए, तो आप कभू भी दूसरे के प्रति दयालु नहीं हो पाहू भई। यदि आप परमेश्वर के दया नहीं पाए हो, तो आप दयालु नहीं बन पाहू। जे हमर करा नो हे, हमन कभू नहीं दे पाबो। तेकर सेती सब कुछ परमेश्वर संग आपके संबंध ले शुरू होथे। परमेश्वर संग आपके संबंध कइसने हे? कठोर अउ शक्ति ले काम करे वाले नहीं हे, उ दयालु हे अउ कृपालु हे अउ बने हे अउ जल्दी ले माफ करत हे अउ ओकर संग निभाना आसान हे। मैं तोर जीवन में आराम दिहूं, मैं तोर ऊपर दबाव नहीं डालहूं। अउ जब ते गलती करहूं, त मैं हरदम तोला बुरा महसूस नहीं कराहूं, अउ जब भी तोला मदद के जरूरत पड़ही, त मैं तोर मदद करहूं। अइसने हे परमेश्वर, यदि तेहा गलती करे हो, तो भी मैं एला भूल जाहूं अउ कहूं, "कोनो बात नहीं।" आप कथो, "जॉयस, आप तो जानथो, हमन अइसे व्यवहार करबो तो लोग मन हमर ऊपर चले लगही।" एक समय रिहिस हव, जब आप ला लोग मन बर खड़ा रहे ल पड़थे। मतलब, यदि आपके कोनो कर्मचारी हमेशा काम में देरी ले आथे, तो मोला रोज कहे के जरूरत नो हे कि कोनो बात नहीं, कोनो दबाव नहीं हे। पर आप ला कहना हे, यदि तू दोबारा देरी ले आहू, तो तोला नौकरी ले बाहर। मैं कहत हूँ, जब लोग मन सच में गड़बड़ी करथे, का आप ला पता, हमन सब गलती करथन, अउ एमे कोनो के गलती नहीं हे। यदि उ सबो कुछ वइसने नहीं कर पाथे, जइसने ओला कोनो खास दिन करे ल चाहे रिहिस। यदि आप महिला हो, तो आप ला पता है, आपके जरूरत रोज बदलथे। अगर आप महिला हो, एक दिन आप ला चुंबन चाही, आलिंगन। अउ आगू दिन आप ला ऐसे कहना रहिस कि मोला झन छुआओ। मोला झन छुआओ। अउ वो बेचारा ऐसे। महिला मन, मोला देखो, मैं आपके 1 सेकंड लूहूं अउ मैं आप ला खाली एकेच बात बताहूं। यदि आप मोर मानव, त ई सच में आपके मदद करही। यदि आप शादीशुदा हो, तो अपन पति ला आप ला खुश रखे के काम झन सौंपो। ये आपके खुद के काम है। आप कहिथो, "का ओला मोला खुश नहीं रखे ल चाही?" मैं आप ला बतावत, आप ला कोती ले शुरू करना है। आप उ सबो चीज करना शुरू कर सकथो, ताकि उ खुश रह सके। परिस्थिति के सामना करे से पहली, जे कठिन हो सकथे, प्रार्थना करना बड़ जरूरी है। हर दिन ऐसे प्रार्थना हमन काबर नहीं करथन? "परमेश्वर, मोला दयालु बने बर मोर मदद करो, ताकि मैं लोग मन ला माफ कर सकूं।" जे आओ, हमन अपन पवित्र आत्मा के फल ले परिपूर्णता में बिताओ। मोला यकीन नहीं है इसने हो जाही भाई। मोला लगथे हमन ला एकर ऊपर अपन ध्यान केंद्रित करना है, एकर इच्छा करना है, हमन ला एमे बढ़े के इच्छा करना है। और जब हमन मा ई बने होही, परमेश्वर हमर से जुड़ जाही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।